से भाई ब्यान राम राम, जय सेवालाल। तम देखरे छो जय गोर बंजारा टीवी। ये चैनल सब्सक्राइब करो, शेयर करो, लाइक करो, कमेंट्स करो। बंजारा चैनल से तम सपोर्ट हनुज करो। सेन जय सेवालाल। अब भजन चालेवाळो छ, जनता बेठी जाव, नाचेरो कोनी देखरे हो। 4 बजेती 5 लगा तमने नाचारो। हा? जरा मला खुश वेगी। नवीन नवीन गीत काढ काढ 4 ती 5 ला धूम कतरा नाचो नाचो, महाराज बेठे ते रोडे। केन हरी? वा, वा। सोनं मळ जाय न चांदी मळ जाय, कोनी मळ रे सजन याडी बाप। अब तरी निंदेती जा। याडी बाप आपलं सर्वच। शाबास। फक्त काई मत करो तम। वा रे वा। याडी बापेर अतरा सेवा करलो। हा बा। स्वर्ग भी। अतच छ। नरक भी। अतच छ। काशी मथुरा जार काई जरूरत छे? छेनी। तिरुपती जार मातो सबरा जरूरत छे? छेनी। मंगळवार जार उपास लेर काई जरूरत छे? छेनी। याडी बापेर सेवा करी तो आपणे। वा रे वा, वा, वा। अतच मार्ग छ। अच्छा, अच्छा, अच्छा। अतच स्वर्ग छ। हा रे। आणि अतच नरक छ। अतच सर्व छ। जे सारू याडी बापेर मत भूलो, याडी बापेर। केन कचेरी भजन। वा, वा। हा? शाबास। जे सारू कचा। काई बोले? याडी बाप आपणो सर्व छ। हा रे। याडी बाप। शाबास। सर्व छ। सर्व छ। जरा कचा। शाबास। काई कच भजन? काय चौकटी? हा? अरे केळा माई बिदा जोये नारळ बापा रे देवा। 4 वर्षेती प्रकारे सावित्राबाई पण एक प्रश्नेर उत्तर काई देनी? कोई देनी, काई देनी? केळा माई बीजा छे, नारळेमा पाणी रे, देवतारो महिमा कळे। कळेनी। सावित्राबाई बोले जरा भजन, भजन तरे घणो वजन, भूखे भक्तेन खराई भोजन। शाबाश। हा? हाव। केळारो बीजा छेनी। केळारो बीजा छेनी। धुंड तो लावेनी। धुंड तो लावेनी। देख तो दिसायनी। हा, हा। सारी केळा लगो करन खाओ तो मालूम पडेनी। हा? केळा लगो करन खाओ तो केळा बीजा निकळेनी माई। लगो करन। औसा माई पूछी केळा बीजा। हा। मळो कोनी। मळो कोनी। लातूरेम पूछी। हा, मळो कोनी। सोलापुरेम पूछी। मळो कोनी। नांदेड़ेम पूछी। कते येणो कोनी। कतच। अहमदपुरेम पूछी। छेनी। हमार धोंडीराव जाधव कनी? हा। अच्छा कोनी? अभय महाराज कन। केळा बीजा। केळा बीजा। केळा छ। को भाव धोंडीराव जाधव उडाई तोन मेरा, तोन मा। तोन माला। जरा केळीची बाई। हा बरं। अरे केळा माई बीजा जय ना।